छोटू, फेर कहाँ आ गेस बाबू तेहा? संगवारी हो, अभी हम आए हन कारमपोड़ी, देख सकते हो। ये चेहरा और ये चेहरा लगभग सेम लगत हे। संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ, एकर थोथना और एकर थोथना, दोनों झन, दोनों सेम लगत हे। मैं जानत हों, भरत कथक के भगवान नहीं है, कथक गुरु टाइप के है। तो फिर ओला मत कंपेयर करना भाई। कंपेयर नहीं करता, मतलब तो चेहरा जो साइज है ना, वो ये पूरा फुल मेकअप में। अरे, ये मन बहुत जबरदस्त डांस करथे, डांस मतलब कि करवन। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के प्राची उपाध्याय और बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल प्राची उपाध्याय ब्लॉग्स में। तो संगवारी हो, अभी हमन आए रहे हैं एती बलौदा बाजार साइड कुछ काम से, कुछ पर्सनल काम से। तो अभी फिलहाल अभी जात हन हमन रायपुर। कल के ये रुके रहे ना, आप मन कल के ब्लॉग भी नहीं देख पाए हो, काबर बहुत ज्यादा बिजी रहे, फैमिली फंक्शन में आ रहे हैं, बिल्कुल समय नहीं मिलिस हे कुछ भी शूट कर पान या कुछ भी वीडियो डाल पान। और नेटवर्क के तो बहुत ही ज्यादा दिक्कत रहिस हे, ना फोन आ पात रहिस, ना फोन जा पात रहिस, ना नेट चलत रहिस हे। और फोन आए भी तो आवाज मोर ओती ना जाए, ना ओती के एती आए, बहुत दिक्कत रहिस। तो अभी फिलहाल अभी हमन जात हन रायपुर सुंदर नगर, मम्मी के घर जात हन। मम्मी मन आज नहीं तो कल आही ना जी। कल आही। हाँ, कल वल में आही शायद। तो अभी हमन सुंदर नगर में ही रुकबो, काबर कि जैरी भी बेचारी, जैरी ला कल के छोड़ के आए ना अकेला। देखत होही, एकदम बकत होही, पता है वो, हाँ, कई सरके होही। साले लोग मेरे को छोड़ के चले गए हैं करके। तो ओकर बर बढ़िया से दो ठन नारियल लेके जाबो, फूल खिलाबो और खुश हो जाही लइका ह फिर। कैसे बाबू? दिखा, एती दिखा। टीका बढ़िया लगा। तो टीका ल कौन लगाए? महाराज। हाँ, वो जान रहिस लगथे मोला, पता है, हमन महाराज हन। नहीं जानत रहिस। नहीं जानत, नाना मिलवाए रहिस का? नहीं मिलवाए। अच्छा, लेकिन बड़ा खुश था, लेकिन मेरे जहाँ से मेरा बारी आता तो बांधे वांधे कुछ कुछ तो बड़ा खुश होता था वो। तो चलो संगवारी हो, जात हन अभी हमन। ये देखो, ये का चीज के है? वो ट्रक। सीमेंट प्लांट में। Cement plant, yes yes yes. चलो। तो संगवारी हो, हमन रायपुर पहुंच चुके हन और पहुंचते साथ एकदम ज्यादा थक गए रहेन, तो हमन सोचेन पहली 2-3 घंटा सो जाथन। सोए के बाद में अभी बज चुके हैं रात के 9 और 9 बजे हमन जात हन। कहाँ जात हन बाबू? कुछ खाए बर ना? हाँ, कुछ खाए बर जात। कुछ खाए बर जात हन हमन, काबर बहुत तेज भूख लगत है। आए हन अब बिना कुछ खाए। अगर गढ़कलेवा में खाना अच्छा होही तो उहें खा लेबो ना। गढ़कलेवा में खाना अच्छा नहीं रहा है, नॉर्मल खाना रहिथे। अरे मतलब मैं थाली वाला खाना खाना चाहता हूँ। तो थाली वहाँ नहीं खाना, कहीं और खा लेबो। ओमा का, वो महाराजा होटल वो वाला थाली नहीं खाना है भाई, मोला ग्रेवी वाला। बीच वाला मिली ना, इतना बड़े में जाके ग्रेवी। बात तो ग्रेवी वाला के ही है। Gravy, gravy. तो क्या मजा आता चाचा आपको? नॉर्मल वाला अच्छा लगता है बोला। एक समोसा खाए के मन करत यार, मिलही त खिला देबे नहीं मेरे किशोर होटल वाले, ठीक है? कैसे पूरा सब जन लाइट लाइट ला जला के रखे अपन घर के, पूरा दिवाली निकल गे, छोटे दिवाली निकल गे, तब बोले एक महीना, डेढ़ महीना तक के तो इंसान। हाँ यार, पूरा बंद हो गया, कहानी किस्सा खत्म हो गया, ठीक है। कहाँ मिली यार? चल ना, देखबो। एक काम करथन ना, गाड़ी घुसा लेथन अपन अंदर, यहाँ से कुशालपुर होते हुए ओमे मिल जाई, पुरानी बस्ती में। वही वाला जगह ना? हाँ। अरे एक नंबर यार, वो तो सबसे बेस्ट ऑप्शन है। सब मिक्स ले लेथन लोन, पता है? बहुत बड़ा खाऊं यार दबा के, मजा आ जाए। कौन से बड़ा? कौन से बड़ा? हैं? कौन से बड़ा? पूंजी पूंजी नहीं रे, वो कौन से बड़ा बोलत हूँ? दिखती दिखा तो टीका बन कैसे फैल फैल के। चल, आगे। ये जो कला है ना भाई, नेक्स्ट लेवल। ऐसे पूरा अच्छा घेर पहने रहिथे। पहले ना डीडी क्या बोलते हैं, क्या बोलते हैं यार, टीवी में, नेशनल टीवी में ना भयंकर है कर जाना था मैं। लेकिन उनकी म्यूजिक भी बहुत अच्छा लगता है। इसमें तो वहाँ भी बने हैं मिस्टर इडली में, याद है, होती है से एंट्रेंस करता तो गली में बने, पोल बने। और बता। कल्चर है ना, तो वहीं की डिश है सब। यस, लेकिन वहाँ ले ज़्यादा अच्छा तो हमन इहाँ बना के खाथन, ऐसे लगथे मोला तो। हाँ। साउथ गे हन, साउथ गे हन, लेकिन मोला ना वहाँ के इडली, डोसा, सांभर कुछ भी पसंद नहीं है, उतना ज़्यादा नहीं पसंद है, ऐसे, लेकिन नॉर्मल है। लेकिन यहाँ के जो भाई नेक्स्ट लेवल टाइप से रायपुर में अतका जगह है। और आवाज़ कैसे कम निकलथे यार, थोड़ा जोर से बोले करना, गाना का आवाज़ ज़्यादा आ जाता है। ऐसे का? हाँ, तो। का लग गए है, लेकिन अभी जाके तो थोड़ा सा इडली आ गए। आ भी गए। वाओ, मेरा इडली आ गया गाइस, आ गया। इडली मंगाए हन, अउ का मंगाए हमन? ठट्ठे इडली असन दिखत है। हाँ यार, ठट्ठे नहीं है पर, ठट्ठे नहीं है, ठट्ठे। ले लेते हैं, और कुछ बात करबे तो कर। हाँ, हमन संगवारी हो, अभी हमन ह लेमन राइस अउ इडली मंगाए हन। इही खाबो, रात के सुतबो, काबर कि बहुत ज्यादा थक गए रहे। सुते रहे घर में, तो हमन लगभग 6-7 बजे, 6 बजे आए होबो ना, 5-6 बजे। हाँ, 5-6 बजे। तब सोएन 2-3 घंटा, तब सही लगिस। उठ के फिर एती थोड़ा काम रहिस हे, काम करके अब ये हमन जो खा के घर जाबो अउ जैरी ल घुमाबो, ओकर बाद सुतबो। जैरी गुस्सा गे रहिस आज हमन से। आज जैरी ऐसे गुस्सा रहिस ना कि का बतान, मतलब हमन आज रात, कल रात के नहीं आए रहे, वो इतना ज्यादा गुस्सा हो चुके रहिस हे कि उतरत नहीं रहिस सोफा ले। साले हो तुमन मोर गेम देख चल देव, आए नहीं होही। पर ओला मनायन कइसनो करके, वो नारियल जो रहिथे ना, ओकर वो नारियल के मलाई ओला बहुत पसंद है, तो ओला खिलायन, तब जाके मानिस भैया। तो भी वो टाइप से नहीं माने रहिस हे। वो टाइप से नहीं माने रहिस हे, तो ओला कइसनो करके गोदी उदी में ला के ओला बहुत टेकल करे हम, है ना? कैसे लगा टेस्ट? खिला के ना पहले पता चले। गरम है। खट्टे इडली से ज्यादा बेटर है भैया। खट्टे इडली तो कैसे अभी आजकल ना चिकट चिकट बनाते, पता है? कहाँ अच्छा लगता है, एकदम चिपका देते हैं। ले खा।